के लोरमी म बिना कोई आदेश के हाई स्कूल गोड़खाम्ही के प्रिंसिपल अशोक राजपूत स्कूली लइका मन से एडमिशन फीस के नाव म मोटा रकम लिए जाथे। उहें, नौवीं कक्षा के लइका मन ले एडमिशन फीस के नाव म 770 रुपया लिए गए हे अउ 12वीं के लइका मन लंग ले 680 रुपया लेहे गए हे अउ 10वीं 11वीं के लइका मन ले भी एडमिशन के नाव म मोटा रकम लेहे हे, जेन ह कहूं न कहूं प्रिंसिपल अशोक राजपूत के द्वारा स्कूली लइका मन ले एडमिशन फीस के नाव म मोटा रकम लेके अपन जेब ल भरे जावत हे। उहें, हाई स्कूल गोड़खाम्ही के प्रिंसिपल अशोक राजपूत लोरमी विकासखंड शिक्षा अधिकारी के छोटे भाई होए के कारण गोड़खाम्ही के प्रिंसिपल अशोक राजपूत बेधड़क लइका मन ले एडमिशन फीस लेके अपन जेब ला भरे म लगे हे। अउ जब मीडिया कर्मी मन के द्वारा प्रिंसिपल ले बात करे के कोशिश करे गइस, त मीडिया से बात करे बर साफ मना कर दिए गइस। आप मन एडमिशन फीस दिए हो? कतका दिए हो? 770। काला दिए हो? मनीषा मैडम। का कहिके लिए आप मन से पैसा? एडमिशन फीस देव कहिके। एडमिशन फीस देव कहिके। हाँ। सबे बच्चा मन ले का, पूरा स्कूल भर के कि एडमिशन फीस के आपे बस मन से ले? ना, सब बच्चा। सब बच्चा से लेके, नौवीं, 10वीं, 11वीं, 12वीं सब में? हाँ। कौन से स्कूल में? हाई स्कूल। कहाँ के? खाम्ही। अच्छा, अभी एडमिशन फीस आप मन से ले हे कि नहीं ले हे? ले हे। कतका ले हे? 770। 770। प्रवेश शुल्क आप मन दिए हो? हाँ, दिए हैं। 680 रुपया। 680 रुपया। जी। आप मन के लिए, बाकी सब छात्र मन के लिए? सब छात्र। पढ़ाई वढ़ाई अच्छा से होथे? हाँ, बिल्कुल अच्छा से होता है। जय जोहार संगवारी हो, मैं त्रिलोक कोसले लोरमी ले। आज हमन दिखाबो लोरमी ब्लॉक के हाई स्कूल गोंड़खाम्ही के, जहाँ लइका मन से प्रवेश शुल्क के नाम म सीधा सीधा पैसा वसूली करे गे हे, कखरो से 700, कखरो से 800। जैसे कि हमन आप मन ल बताथन कि यहाँ लोरमी क्षेत्र म कई ऐसे स्कूल हे, जहाँ से अधिकतर स्कूल म लइका मन से प्रवेश शुल्क के नाम म मोटा रकम लिए गे हे। वैसे एक स्कूल हे ग्राम पंचायत गोंड़खाम्ही के हाई स्कूल, जहाँ के स्कूल शिक्षक अउ प्रधान पाठक मन के द्वारा 800 से 900 रुपये, मतलब हर प्रति बच्चा मन से एडमिशन फीस के नाम म लिए गे हे। अउ वहीं जब हमन ह यहाँ के प्राचार्य मन से बात करे के कोशिश करेन, त डायरेक्ट मना कर दिए गिस कि हमन ह अइसन कोई पैसा नहीं लेहन अउ सिर्फ हमन परीक्षा फीस लिए हन करके। लेकिन यहाँ जब लइका मन से हमन बात करेन, तब लइका मन बताथें कि हमार से 700-800 रुपये लिए गे हे। जैसे कि हमला प्रधान पाठक बताइस कि सिर्फ हमला नौवीं क्लास के लइका मन से सिर्फ 60 रुपये लेना है, लेकिन वही नौवीं क्लास के लइका मन से 600 से 700-800 रुपये लिए गे हे। अउ हमन ह जब जिला शिक्षा अधिकारी जब हम बात करे के कोशिश करेन, त ओखर द्वारा हमार फोन कॉल के रिसीव करे ही नहीं जाए। अब देखे वाले बात ये होथे कि खबर चले के बाद उच्च अधिकारी अउ जो शिक्षा मंत्री हे, उनकर द्वारा का प्रतिक्रिया रहिथे, का लइका मन के जो एक्स्ट्रा फीस लिए गे हे, उनकर ऊपर कार्रवाई करे जाथे दोषी गुरुजी मन के ऊपर, कि ओमन ला बचा लिया जाथे। लोरमी ले त्रिलोक कोसले।